आई हो हमरा बिहार बनावे ले है हो आ तू बिहान में पहले ईटा गिरौले ये हो। आय अमीन साहब आ गेला तूने हमार खेत छोड़ दे न तो लड़ाई होता। हाँ बाबू अमीनवा मंगवा लेते हाल और नपवा लेते हाल। हाँ केने अमीन आओ क्यों नहीं आवे थी? अमीन साहब आ गेला तूने खेत हमार नाप के बंटवारा करके दो। आज होता लड़ाई। आज तो केने अमीनवा आओ हो? अमीन साहब का बुला दे लियो है। तो केने हो बोलाओ केने हो नपो करके बांट ले नहीं तो झोटा सनिया गाड़ी बाड़ी लड़ता तू। अरे यही जमीन नापे ला है जी। हाँ अमीन साहब देखा यही नापे ला है जरा नाप दे है। यही वाला के नापे ला है जी आज ला तो हर के क्लियर कर दे हो। हाँ यही के ना नापे ला है बंटवारा करे ला है। अच्छा ठीक है जरा धारा तो फीतवा केने के जान हो लाइक पर जरा धारा ना हो। खड़ा है ओने बापा चिल्लाई था चले ना पकड़े ना पहिया हो चल कैसे कैसे बंटवारा कर लिया तो लाइया अमीन साहब हम धरते हैं फीतवा। दा कहने से धरे क्या हुआ? अरे इधर से धरा इधर से। हाँ बेटा जरा बढ़िया से धरिए जरा तू नहीं फर के दिए बेटा। एकदम नहीं फर के दवाई बाजी ना कैसे फरकते हैं अभी। धरा लास्ट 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 धरा तो लास्ट बार से जो जोने न कहता कहीं धरा ने ला ला आप पीछे से। हाँ पीछे पीछे अरे चल यहाँ पर खड़ा हुआ। हाँ ठीक है ये वाला हुआ बहन के एकदम आहा एकदम गरम हो बाजी बहन यार बाप रे बाप तेरी बहन के चलो यहाँ खड़ा हुआ। बाप रे बाप आवा एकदम नहीं भागता। तीन पूरे छह पूरे बराबर बस। अरे छह को हो गया अमीन साहब पकड़ लावा। हाँ बरसातवा में धान उनको पा देते हैं तो लड़ाई के चक्कर में जो है सब क्या करे क्या बोला तो तीन जने चला यहाँ पर हवा अरे पहले इनमें आवा है देखिए तीन जनी बात है देखिए यहाँ पर से आपका इधर इनका हो गया। हाँ नहीं मानेंगे पहले अमीन आया था तो ये नाप के। हाँ बाजी हमने तो ठीक है ये एकदम ओकरे सामने ऐसे है। नो नोटिस लो लो मारो हम नहीं रोक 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 ऐसे ना था ए बाजी सब ऐसे मानता बेईमानी पर कर गए मार के पकड़ा देना मानते था। मार के पकड़ा ये दे बेईमानी कर रहे थे पकड़ा दे मार के करता हूं मैं मार के अबरे रुक दे। अरे बाप रे अमीनवा के साला कहवे दे भार दे मारबे अबरे साला के। चल डॉक्टर ही ले चल डॉक्टर ही चल डॉक्टर ही। अरे बाप रे चल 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 डॉक्टर ही चल चल तू बाजी है बेटा काहिना से एकदम जो है से जाय दे कहाँ जीता थी थाना देख ले देख समझते ना थी कितना बेईमानी करता थी। चल चला ये तो पुलिस जो चलने का थाना पर जाके कर दे। अरे हाथ में तोड़ अरे बाप रे लड़ा झगड़ा करे थे हो। अरे खेतवा ला हुआ बढ़ाव के धर के लिख। अरे जा रे मारा थाना पुलिस कर यार मार गोड़ हाथ तोड़ देल कहे। अरे हाथवा तो टूट गेले हो। तो हनुमान बाबू रे तो साहब का बहुत अधिक मारला तो है। अरे चल चल हो भाई जा थाना पर जा। ये गाड़ियां देखिए दया से। अरे ये वाला दे तो हां चाबियां। अरे बाप रे चल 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 बैठा पाता हो बैठा दो बैठा दो। चल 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 ले लेके चल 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 चल। अरे डकारवा हो। अरे हाँ हाँ तो रुक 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 रुक। हाँ बाबा ऐसे ही सब। हाँ बैठ बैठ बैठ। देखा डॉक्टर साहब देखा तो देख दा तो का होलो मुंह ऐसा। अरे मार के हाथ को तोड़ अरे ज्यादा खाजा मिल के लिए कहाँ चोट है था। अरे ये हाथ टूटा है। अच्छा तो रुक 5 मिनट तब इलाज करे शुरू। हां हो अरे छोड़ने बाबू डॉक्टर बुला भाई जान हो। लाठी से मार दे काका जो हमारे से मारते हैं। हां तो छोड़िए ना कैसे 400 दे रहा। अच्छा डाल दो ये फोन पे और डाल दो। चलो चलो हां हां चल अगले धीरे धीरे चल। प्रणाम दरोगा साहब। अरे अरे तोड़ दे तुम आके गोहा। कैसे कैसे का हुआ? अरे जमीन के चल तो होलबा है जगह जमीन के चलते। अरे का करे सर माने गरीब बुरा नीचे बैठ गए। अरे रे गुरुवा के साथ आया है वो मुन्ना। साला लगा दो दोनों में मुन्ना। ठीक है सर। हां वोट बाजी वोट वोट लिखवा दे लिखवा दे पूछिए तो लिखवा। समझिए जी। अरे रिपोर्ट लिखवावेला है बाबा। ठीक है लाइए ला जी सर। कह रे रिपोर्ट निकला डॉक्टर घर की रिपोर्ट हवा ये सर। हां देखे में लगा चले सर है। अच्छा चलो कोई बात नहीं। कैसे कैसे का हुआ मामला? अरे होलो बाबू कहियो सर तोड़ के गोहा तोड़ देल थो मार के का कहियो। अच्छा जी सर जरा इन लोग बढ़िया से जरा खबरदारी करना है। एगो पार्टी कहाँ है लाए उसको। अरे वो पार्टी आ बैठा बा आ रहा है। हाँ अच्छा क्या करना है इसको बताइए। भेज दे। हाँ सर भेज दीजिए इसको रिपोर्ट बना के। इधर है यार। हाँ क्यों नहीं थी? अरे लड़का हवा। अच्छा बाप का है। हाँ अच्छा कैसे कैसे कवर है तुमको पता है? तुमसे लाया। अरे बाप के मत मार के हाथ तोड़ दिया सचवा का कह रही हमरा मार देला। तो ये थाना है। आराम से बोल के रखा है। हाँ तुरंत बाप बेटा दोनों भेज देंगे। आराम से बैठो। सुनिए विवाद आ रहा है उनका पार्टी उसको बोले हैं। अरे हाँ बोल के हम ऐसा चल लेगा कैसे करे हम नहीं कमर जब थाना में मैं फैसला हो तो भेज देना उनके। हाँ गांव में अंदर भेज दा। ठीक है केस लिख दे। हाँ लिख दा के लिख दे पूरा चढ़ा के। हाँ हाँ ठीक है। कौन है? अच्छा जरा पूछो तो माल पानी खर्चा कितना कितना लगेगा? 10 रुपये लगेगा। ठीक है सर। पूछो कितना देगा। ठीक है सर। थाने में मामला सॉल्व हो जाएगा। ठीक है सर। हाँ 10 देगा 10,000 तो बढ़ा देंगे आगे। ये मामला 5,000 में क्लियर कर देंगे। पूछो कितना देता है। ठीक है सर। काम में पूछो जाओ बाबू इधर आओ। चलिए काची हुआ सर उन लोग को भेजना है ना दोनों के। तो 20,000 लगेगा। यार 3,000 में ना होता सर। ना ना 20,000 दे दो ना 3,000 ना। ठीक है तो हम जा रहे हैं साहब का। चलो 5,000 ना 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 5,000 ज्यादा ज्यादा। अरे गरीब गुरु आइए वो तो जल्दी बोलिए। 5,000 बोल दीजिए। ना ना बोलिए देखिए मामला दे ठीक है जल्दी बोलिए देखिए जल्दी बोलिए। अरे का कह रहे सर देख ठीक है सर 10,000 दीजिए चुप जल्दी दीजिए। ठीक है सर कर देते भाई। ठीक है ठीक है इधर आओ सर। हाँ खबर है। हाँ यार। हाँ। मान भी ना। हां कितना मिला? 10,000। 10,000? हां ठीक है। हां ठीक है, बढ़ा दीजिए, बढ़ाओ दोनों के हमने बोला बोला यार जाओ जी। क्या हुआ सर? साइन कर सुनो, पहले बात कान खोलो सुनो। बोलिए। यहाँ के बाद जितना भी हुआ है उसको अपना मन में रखना, अगला पार्टी को नहीं पता चलना चाहिए। ठीक ठीक कि हम 10 दिए हैं, केस आगे बढ़वा दिए, ऐसे उससे बाद में लड़ाई झगड़ा करेगा तो फिर अपना समझना, वरना तो फिर साला दोनों बाप बेटा फिर भेज देंगे। ठीक है? ठीक ठीक। कान में चीज हटा के रखना। अब यहाँ चलो, यहाँ साइन करो, उसके बाद साइन करा देख लेंगे। साइन करो। बड़ा तुरंग आवाज है रे। और जी साइन करो। ठीक है जाओ। इसका बिल है? हाँ हाँ। फौजदारी ना जी ना हवा फौजदारी ना हवा। चलो बाजी सर चेक करेंगे। अच्छा शर्मा जी चुपचाप एकदम है सर। अरे सर दिया से आए नहीं, घरे जाके पकड़ पे सारे। जी सर 80,000 घरे चला जाए। देखते हैं 5 मिनट और सर आता ही नहीं। आज चला के घरे ना तो दुनिया परेशान आज मारेगा ना। जी जी कराची में फट जाएगा चाहिए। बोलिएगा ना सर। आवे दोनों बाप बेटा को गांव छोड़ देते हैं। हां सर आवे दो। हां बेटा वो सब तो जैसे थाना पर लगा चल गए थे। चल गए तू सब बेटा। सब अनपढ़ टेंशन नहीं ले, हम तो ऐसा लिख के दे देबे कि दरोगा भी जैसे सोचता है। हां बेटा चल का कुछ बेटा कोई जमीन मान ले हां बेटा। ठीक ना, चला चला तो देखा ये बना के दे देबे कि चला। प्रणाम सर। प्रणाम सर। का कहे हजूर? हमारा जमीन हमारा भाई जो था। अच्छा हमारा जमीन बहुत ही हम बाहर रहते थे हजूर, वो दोस्त के अपना कब्जा रखा था, हम आए हमारा पीछे छोटा छोटा है हजूर। अच्छा तो क्या किया जाए? लीजिए हजूर, आवेदन लगाया है हजूर। इसको जरा देखिए सर, हम लोग के जैसे बहुत दिन से सता रहा है। देखिए तो आवेदन में सर जो भी 2022 में दोनों बाप बेटा आया है, कुछ माल पानी दिया था 2022 में आवेदन दिए थे सर, उसको देख लीजिए। समझौता हुआ था उस टाइम, लेकिन जो है अगला पार्टी नहीं माना और बोला कि जो है अमीन बुला करके नापी करवाओ। अमीन बुलाए और नापी हो रहा था, जहां अमीन साहब बताए तो अमीन के बातें नहीं माना, जो है मार हो गया सर। अच्छा देखते हैं। अरे तुम लोग तो है दोनों बाप बेटा क्या? और देखिए लिए सर, और आवेदन हम दे दिए हैं। अगर आपको ऐसा कुछ डाउट लगता है तो चल कर कोर्ट पर आप जांच कर लीजिए, और नहीं तो आप अपने हिसाब से देख लीजिए सर। हम लोग तो उन लोग से परेशान हो गए हैं। अरे पांडे। हाँ सर पूछो एक बार, माल पानी देगा? ठीक है सर पूछ लेते हैं। हाँ माल पानी देगा तो ठीक है, और नहीं तो उसके ऊपर तो केस है ना। हाँ तो दिखवा के दिया ना अगला पार्टी। हाँ लिखा के तो किया, तो साला दोनों बाप बेटा को भेज दो, उसमें क्या देख लेते हैं सर। आ जाओ पूछो एक बार, पूछ के जल्दी आओ। ठीक सर। जी बोलिए। कुछ माल पानी दीजिएगा। कहाँ से माल पानी देंगे हुजूर, हम लोग तो खुद ही गरीब आदमी हैं। तो आप लोग मार के दोनों बाप बेटा उनको बुढ़ाओ के दौड़ा तोड़ दिए हैं। तो क्या करे सर, तो अनेठी कर रहा था, ज्यादा होकर खुद कुली भर रहा था। FIR कर दिया जाए, बाप बेटा चलेगा फिर जेल, खिचड़ी खाते रहना। पैसा हम कहाँ से देंगे सर, हम गरीब आदमी हैं, हम लोग पैसा वैसा नहीं देंगे, हम लोग सही आदमी हैं, हम अपना हकीकत जमीन पर लड़ाई लड़ रहे हैं। तो पैसा नहीं देगा तो चलो जेल, चलो लेके चलिए, हम लोग लड़ लेंगे। चलो पैसा। अच्छा ये लोग पैसा वैसा नहीं दिया तो लोग बंद कर दिए, ये बात है। हाँ देखिए दरोगा साहब, पैसा की डिमांड हो रहा है, अभी थाना में आपके सामने सिपाही सर कह रहे हैं, हम आपको जो है आगे बढ़ा सकते हैं केस। जैसे बात सुनिए, बात वो चीज नहीं है, बात यहाँ पर यह है कि समझौता के लिए उसको आप लोग मारपीट करके हाथ गोड़ तोड़ दिए हैं, तो उसका इलाज में जो खर्चा होगा हम लोग उसको दे देंगे। थाना में हम पैसा क्या रखेंगे? नहीं सर, हम लोग पैसा एकदम नहीं देंगे थाना में, कि पैसा दे दे दरोगवा के, हमरा बुढ़रिया में जे दवा खाटा। अरे टेंशन नहीं ला बाबूजी, समाज में हमनी जैसे नौजवान आदमी अगर न लड़ता थी भ्रष्टाचार के खिलाफ तो कौन लड़ता है। चला हमने कोर्ट से फैसला करवाए, टेंशन लेवे के ना है। दरोगा साहब के इतना बुरा तरह से लगा के फंसा कि याद रखता थी। टेंशन मत ला, समझ ले, हमनी जैसे नौजवान आदमी के लड़े के जरूरी है भ्रष्टाचार के खिलाफ, समझ ला।